भगवंत कुर्साचे कुरवेन इवर आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सुम्याच्या बुडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यान विगत जाली. नमान बरी एक कुरपेन बदलेले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फॉल तुझ्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सुम्याची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हजे थंय जावं. नमान बरी एक कुरपेन बदलेले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फॉल तुझ्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस चलो आणि आमच्या मध्ये येलो. नमान बरी एक कुरपेन बदलेले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फॉल तुझ्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भगवंती देवाच्या माये आम्हा पसोत विनाती कर क्रिस्ताच्या बसण्याक आमी फौजांचे खातीर मागया ए सोम्या प्रभुवान बरी खबर दिल्ल्या वरवीं तुझ्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतले आमी जाणा जाल्या ताच्या कश्टा आणि कुर्सो वरवीं जिवानपणाच्या आनंदाक आमी पावशे तुझी कृपा आणि आमच्या तस्करांनी बोत म्हणून आमी मागता त्यास क्रिस्त आमच्या सोम्या मारिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आदी तशी आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आदी तशी आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आदी तशी आता आणि सदां सर्वदा आमेन. देवा केल्या बुडव्या म्हज्या राखण्या सर्गींच्या दयेन म्हाका दिलाय तुजे तबेन म्हजी मोत उजवाडाय म्हाका राख सांबाळ आणि चलय आमेन. ससनासो विशेव दी तांकां ये सोम्या आनी निरंतर प्रकाश तांचेर फुकोवन दी समाधानान ते विशेव घेवन दीत आमेन. सतमंतान देवाक सर्वपदधरा बापाक सर्ग आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सोम्याक तो पवित्र आत्म्या वरवीं गर्भेत सुमवलो ओंकार मरियेतान जल्मलो पोंच पिलाताका ताणे कश असले ताका कुर्सा जोडलो तो मेलो आनी ताका केपिलो तो मेल्ल्या मध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो परतून जिवान जालो सर्गात सोडलो सर्वपदधरा देव बापाच्या उजव्याक बसला थंय ताण जिव्यांची आनी मेल्ल्यांची मुसुबी करून घेतलो. सतमंतां पवित्र आत्म्याक कॅथोलिक सभेक भक्तांचो एकतार पातकांचे बक्षणे कुडीचें जिवानपण ससनाचें जिवीत आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी खुशी सर्गा जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या मुक्षितां तशी आमची पातकां बोगस आनी आमकां ताळ्यान पडून दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरी कृपेन बदलेले सोमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फॉल तुझ्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरी कृपेन बदलेले सोमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फॉल तुझ्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरी कृपेन बदलेले सोमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फॉल तुझ्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आदी तशी आता आणि सदां सर्वदा आमेन. आयच्या दिसा नियाळ्या आमी दुखेचे मिस्तेर. पयलो मिस्तेर सुमी जेजू मळ्यान मागतना रगत गमेता. ह्या वेळार सर्व काजारी जोड्यांनी तांच्या जिणयेंत एकामेकाचे कश्ट दुख ससनीकायेन समजून घेवंक कृपा दी म्हूण मागया. आमच्या बापासरींचा तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां तुझी खुशी सर्गा जाता तशी संवसारांत गांवचो दिसपडतो आनी आमी आमचे सुकलेल्या मुक्षितां तशी आमची बदकां आमगोस आनी आमकां ताळ्यान पडून दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार आमेन. नमान बरे कृपेन बरले सोमी तुझे सांगाता स्त्री आमी ते तू सुदैवान सदैव फॉल तुझे खुशी चेंजेस भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बरले सोमी तुझे सांगाता स्त्री आमी ते तू सुदैवान सदैव फॉल तुझे खुशी चेंजेस भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान
नमान बरे कृपेन भरले सुमी तुझे सांगत आश्रय आमते तुम सदैव सदैव फॉल तुझे उशी चेंजेस Bagaimana Maria Dawashme Amokia Vate Venetika Atanincha Varnachare Amen. नमान बरे कृपेन भरले सुमी तुझे सांगत आश्रय आमते तुम सदैव सदैव फॉल तुझे उशी चेंजेस Bagaimana Maria Dawashme Amokia Vate Venetika Atanincha Varnachare Amen. नमान बरे कृपेन भरले सुमी तुझे सांगत आश्रय आमते तुम सदैव सदैव फॉल तुझे उशी चेंजेस Bagaimana Maria Dawashme Amokia Vate Venetika Atanincha Varnachare Amen. नमान बरे कृपेन भरले सुमी तुझे सांगत आश्रय आमते तुम सदैव सदैव फॉल तुझे उशी चेंजेस Bagaimana Maria Dawashme Amokia Vate Venetika Atanincha Varnachare Amen. नमान बरे कृपेन भरले सुमी तुझे सांगत आश्रय आमते तुम सदैव सदैव फॉल तुझे उशी चेंजेस Bagaimana Maria Dawashme Amokia Vate Venetika Atanincha Varnachare Amen. नमान बरे कृपेन भरले सुमी तुझे सांगत आश्रय आमते तुम सदैव सदैव फॉल तुझे उशी चेंजेस Bagaimana Maria Dawashme Amokia Vate Venetika Atanincha Varnachare Amen. नमान बरे कृपेन भरले सुमी तुझे सांगत आश्रय आमते तुम सदैव सदैव फॉल तुझे उशी चेंजेस Bagaimana Maria Dawashme Amokia Vate Venetika Atanincha Varnachare Amen. नमान बरे कृपेन भरले सुमी तुझे सांगत आश्रय आमते तुम सदैव सदैव फॉल तुझे उशी चेंजेस Bagaimana Maria Dawashme Amokia Vate Venetika Atanincha Varnachare Amen. महिमा अपन बितान पवित्र आत्म्या Dusadi Dusafali Shazasarvata. ए म्हज्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी एमकडाच्या उज्यांतले आमकां निवार समेस्त तत्म्यान सटकन तुजी काकुळतीची अदीक गज आसल्ल्यान सर्गार व्हरून पावय. दुसरो मिस्तेर सुम्या जेजूक कंब्याक बांदून जरबदांनी मारतात. ह्या वेळार मागया आमी आमच्या कुटुंबांत आसच्या सर्व मलगड्यां पासत जेजू तांकां बरी भलायकी आनी मतीचें समाधान फावो करून दी म्हूण मागया. आमच्या बाबा सारखी तुझे नाव करून जात तुझे रास आमके फिरसी सगळ्या सगळ्या संस्कारांचा अक्षरीस पटोग्रात आज आम्हाला आणि उद्या सुटलेल्या मुशिता संस्कार तोपर्यंत आणि उद्या गावी पूर्वजे रंगणवारामे नमान मुले कृपेत बोललेले सूर्य संघात व्यक्त तो सदे आणि सदैव फॉल ते तुझी जेजू बियांची मुले देवाची माये लोक बेतात ते बिनते आज आमच्या मनाची केली आहे नमान मुले कृपेत बोललेले and so they will fall their procedures again to way the rest of me. So big at the binnaker at the end of the next Amen. The man will put Ben Mola Suta Santa Suta to say that and so they will fall their procedures began to way the rest of me. So big at the binnaker at the end of the next Amen. The man will put Ben Mola Suta Santa Suta to say that and so they will fall their procedures began to way the rest of me. Bigger than the Naker, as I am to Monastery Amen. Naman Muria Kupen Mola Assembly to Sadim and Sadavi fall that to 60 days began to weigh the Westman. Bigger than the Naker, as I am to Monastery Amen. Naman Muria Kupen Mola Assembly to Sadim and Sadavi fall that to 60 days began to weigh the Westman. Bigger than the Naker, as I am to Monastery Amen. Naman Muria Kupen Mola Assembly to Sadim and Sadavi fall there to 60 days began to make the watchman. Mababiga the Vinakar at the Ramta Monatkali Amen. Naman Muraku Pen Bola Sumiti Santa Sumita to Sadim and Sadavi fall there to 60 days began to make the watchman. Mababiga the Vinakar at the Ramta Monatkali Amen. Naman Muraku Pen Bola Sumiti Santa Sumita to Sadim and Sadavi fall there to 60 days began to make the watchman. Mababiga the Vinakar at the Ramta Monatkali Amen. Naman Muraku Pen Bola Sumiti Santa Sumita to Sadim and Sadavi fall there to 60 days began to make the watchman. Mababiga the Vinakar at the Ramta Monatkali Amen. My Mababa ए म्हज्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी एमकडाच्या उज्यांतले आमकां निवार समेस्त तत्म्यान सटकन तुजी काकुळतीची अदीक गज आसल्ल्यान सर्गार व्हरून पावय. तिसरो मिस्तेर सुम्या जेजूच्या मस्तकार कांट्याचो मुकुट संचितात. ह्या वेळार फिरगजेंत वावर करच्या सर्वांनी सेवेच्या मनोभावान वावरूंक तांकां सेवेच्या स्पिरितान बरोवंक म्हूण मागया.
आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राजम कायम तुझी कुशी सरगाट जाता तशी संसारान जावं आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेले आमकां शिता तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळेन पडून दिनाका पूण वायटांत आमकां आमेन नमान मरिये कुटपण बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर निकार आनी आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कुटपण बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर निकार आनी आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कुटपण बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर निकार आनी आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कुटपण बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर निकार आनी आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कुटपण बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर निकार आनी आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कुटपण बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर निकार आनी आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कुटपण बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर निकार आनी आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कुटपण बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर निकार आनी आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कुटपण बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर निकार आनी आमच्या मनाच्या कडे आमेन नमान मरिये कुटपण बरलय समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर निकार आनी आमच्या मनाच्या कडे आमेन महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या दिशादी तशा आनी सदां आमेन ए म्हज्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी एमकडच्या उज्यांतले आमकां निवार सुमेस्त तत्म्याक चडकन तुजी काकुलीची अदीक गरज आसल्यांक सर्गारून पावय चवथो मिस्तेर सुमी जेजू कलवार पर्वत पर्यान कुरेस भवन वेता ह्या वेळार मागीर आमी आमच्या दियेसिसीच्या सर्व याजकां पासत जेजूची शुभ वार्ता परगट करच्यांक तांकां जेजूचे विसनार आशिर्वादां तांचेर लाबोवन दी म्हूण मागया आमच्या बापा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं तुझे रास आमकां येवं तुजी कुशी सरगार जाता तशेंच संवसारान जावं पडतो ग्रास आजम कधी आणि आम्ही आमचे चुकलेला मुक्षिता तसे आमची पातकां मुगोस आणि आमकां ताळणेन पडूंक दिनाका पूर्ण वायटांतल्यान आमकां निवार नमान मरिये कुटपण बरले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर विनंतिकार आता आनी आमच्या मरणाचे वेळी आमेन नमान मरिये कुटपण बरले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर विनंतिकार आता आनी आमच्या मरणाचे वेळी आमेन नमान मरिये कुटपण बरले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर विनंतिकार आता आनी आमच्या मरणाचे वेळी आमेन नमान मरिये कुटपण बरले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर विनंतिकार आता आनी आमच्या मरणाचे वेळी आमेन नमान मरिये कुटपण बरले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर विनंतिकार आता आनी आमच्या मरणाचे वेळी आमेन नमान मरिये कुटपण बरले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या भगवंती कुशीचे मरिये देवाची माया मोपयां खातीर विनंतिकार आता आनी आमच्या मरणाचे वेळी आमेन नमान मरिये कुटपण बरले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर विनंतिकार आता आनी आमच्या मरणाचे वेळी आमेन नमान मरिये कुटपण बरले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे भगवंती मरिये देवाची माया मोपयां खातीर विनंतिकार आता आनी आमच्या मरणाचे वेळी आमेन नमान मरिये कुटपण बरले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू
बघेन मरे देवाची माये आमोप्या खातीर विनंतीकार आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रिये भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. बघेन मरे देवाची माये आमोप्या खातीर विनंतीकार आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आणि सदा सर्वदा आमेन. ए म्हज्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी एमकडच्या उज्यांतले आमकां निवार समेस्त तत्म्याक चडकन तुजी काकुलतीची अदीक गरज आसल्यान सर्गार पावय. पंचो मिस्तेर सोमी जेजू कुर्सार उमकळोन आपले मायमकार प्राण करता. ह्या वेळार सोशणेक वळख जाल्ल्यान दुबळे कायेंत जियोवच्यांक काम नासतना बेकार आसच्यांक देव तांकां आदार दिवं दी म्हूण मागया. आमच्या पासरींच्या तुझे नाव पळय जावं तुझ्या राजांक येव तुझे कुशी सर्गार जाता तशी संवसारांत आमचो दिसपट्टो ग्रास आमकां दी आनी आमची सुखल्या मुक्ता तुझ्यांची बदकाम गोस आनी आमकां नारें बंदियाका पूर्ण वायटांतल्यान आमेन. नवंबर कृपे मरले सुमी तुझे सांगत आसरे आमी तर तुस्त आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आमोप्या खातीर विनंतीकार आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवंबर कृपे मरले सुमी तुझे सांगत आसरे आमी तर तुस्त आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आमोप्या खातीर विनंतीकार आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवंबर कृपे मरले सुमी तुझे सांगत आसरे आमी तर तुस्त आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आमोप्या खातीर विनंतीकार आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवंबर कृपे मरले सुमी तुझे सांगत आसरे आमी तर तुस्त आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आमोप्या खातीर विनंतीकार आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवंबर कृपे मरले सुमी तुझे सांगत आसरे आमी तर तुस्त आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आमोप्या खातीर विनंतीकार आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवंबर कृपे मरले सुमी तुझे सांगत आसरे आमी तर तुस्त आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आमोप्या खातीर विनंतीकार आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवंबर कृपे मरले सुमी तुझे सांगत आसरे आमी तर तुस्त आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आमोप्या खातीर विनंतीकार आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवंबर कृपे मरले सुमी तुझे सांगत आसरे आमी तर तुस्त आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आमोप्या खातीर विनंतीकार आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवंबर कृपे मरले सुमी तुझे सांगत आसरे आमी तर तुस्त आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आमोप्या खातीर विनंतीकार आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नवंबर कृपे मरले सुमी तुझे सांगत आसरे आमी तर तुस्त आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आमोप्या खातीर विनंतीकार आमच्या मरणाच्या वेळी आमेन. बापान पुतानी पवित्र जसात संस्था सर्वदा आमेन. ए मोजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी एमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार सोमेस्त तत्म्याक चडकन तुजी काकुळतीची अदिनगज आसल्यान सर्गार पाय. नमान रणये काकुळतीचे माये नमान आमच्या जिवा अमृतानी बरवशा तुका आमी उलो मारतांव. आमी परदेशी विची बळकां ह्या जगाच्या कोणांत आसतना आस्कार उस्कार सोड आमी तुका रुदान करतांव. तर तूं आमचे शेकाये ते तुजे काकुळतीचे दोळे आमचे वयर परती आनी ह्या परदेशा उपरांत तुजे कुशीचें सदैवी फळ जेजूक आमकां दाखय. ए दयाळी ए मोगाळी ए दुलोबी ओंकारी मरिये भगवंती देवाचे माये आम पसोत विनंती कर. क्रिस्तच्या वचनाक आमी फौजन शेकाती सोमिया काकुळ तमची कर. सोमिया काकुळ तमची कर. क्रिस्ता काकुळ तमची कर. क्रिस्ता काकुळ तमची कर. सोमिया काकुळ तमची कर. सोमिया काकुळ तमची कर. क्रिस्ता आयकमका. क्रिस्ता आयकमका. क्रिस्ता दयेन आयकमका. क्रिस्ता दयेन आयकमका. सर्गींच्या देवा बाप्पा काकुळ तमची कर. देवा पुता संसाराच्या तारुका काकुळ तमची कर. देवा पवित्र आत्म्या काकुळ तमची कर. संतेसी मात्रिंदादी एकाच देवा काकुळ तमची कर. भगवंती
भाग्यवंती मरिये, आम्हा पासोत विनंती कर. भाग्यवंती देवाचे माये, आम्हा पासोत विनंती कर. भाग्यवंती अंकारीचे अंकारी, आम्हा पासोत विनंती कर. ख्रिस्ताचे माये, आम्हा पासोत विनंती कर. पवित्र सभेचे माये, आम्हा पासोत विनंती कर. देवकृपेचे माये, आम्हा पासोत विनंती कर. भोव नितळी माये, आम्हा पासोत विनंती कर. भोव निष्कळवंती माये, आम्हा पासोत विनंती कर. कत नसलेले माये, आम्हा पासोत विनंती कर. अपुट माये, आम्हा पासोत विनंती कर. मग पात्र माये, आम्हा पासोत विनंती कर. विचित्र माये, आम्हा पासोत विनंती कर. सुबोधिनी माये, आम्हा पासोत विनंती कर. रसनाराचे माये, आम्हा पासोत विनंती कर. सोडवंदराचे माये, आम्हा पासोत विनंती कर. भौषणे अंकारी, आम्हा पासोत विनंती कर. मनपात्र अंकारी, आम्हा पासोत विनंती कर. परगटूंक फावो जाल्ले अंकारी, आम्हा पासोत विनंती कर. पदवेदार अंकारी, आम्हा पासोत विनंती कर. दयाळे अंकारी, आम्हा पासोत विनंती कर. विश्वासी अंकारी, आम्हा पासोत विनंती कर. नीतीच्या आरशा, आम्हा पासोत विनंती कर. जाणवायच्या सिंहासना, आम्हा पासोत विनंती कर. आमच्या संतोषाच्या कारणां, आम्हा पासोत विनंती कर. आत्मिक पलंगणा, आम्हा पासोत विनंती कर. मान फावो जाल्ल्या पलंगणा, आम्हा पासोत विनंती कर. भक्तीच्या अपरिमित पलंगणा, आम्हा पासोत विनंती कर. गुप्त गुलोबा, आम्हा पासोत विनंती कर. दाविदाच्या बुर्जा, आम्हा पासोत विनंती कर. दड्याच्या बुर्जा, आम्हा पासोत विनंती कर. सुवर्णेच्या मंदिरा, आम्हा पासोत विनंती कर. सोल्ल्याच्या अर्का, आम्हा पासोत विनंती कर. सर्गींच्या दरवाट्या, आम्हा पासोत विनंती कर. फंत्याफराच्या नेकेत्रा, आम्हा पासोत विनंती कर. पिडेस्तांचे भलायके, आम्हा पासोत विनंती कर. पत्क्यांच्या आदारा, आम्हा पासोत विनंती कर. दुखेस्तांचे बुजावणे, आम्हा पासोत विनंती कर. दळणतर कार्यांचे शेकाये, आम्हा पासोत विनंती कर. क्रिस्तवांच्या आदारा, आम्हा पासोत विनंती कर. बडव्यांचे राणये, आम्हा पासोत विनंती कर. पात्रियार्कांचे राणये, आम्हा पासोत विनंती कर. प्रवादींचे राणये, आम्हा पासोत विनंती कर. अपोस्तलांचे राणये, आम्हा पासोत विनंती कर. माट्तीरांचे राणये, आम्हा पासोत विनंती कर. कॉन्फेसरांचे राणये, आम्हा पासोत विनंती कर. अंकारीचे राणये, आम्हा पासोत विनंती कर. समेस्त भक्तांचे राणये, आम्हा पासोत विनंती कर. सैंबाच्या कथावेन गर्भी संभवले राणये, आम्हा पासोत विनंती कर. सर्गी घेतलेले राणये, आम्हा पासोत विनंती कर. बहु पवित्र रोजारीचे राणये, आम्हा पासोत विनंती कर. कुटुंबाचे राणये, आम्हा पासोत विनंती कर. समाधानाचे राणये, आम्हा पासोत विनंती कर. देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले, भोगोस आमकां येसोमिया. देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले, जैन आयक आमकां येसोमिया. देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले, ठाकूर आमची कर. तुझे ससे काल ए देवाचे भाग्यवंती माये, आम्ही येताव आमच्या गरजांत आमच्या मागण्याचो बेपर्वा करिनाका, पूण समेस्त विघ्नांतले आमकां सदांच निवार, आनंद बरीत आनी सदैवी अंकारी. भाग्यवंती देवाचे माये आमो पासोत विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक आमी फावो संशय खातीर प्रार्थुया. ए देवा, तुझे एकल्याच पुतान आपले जिनिये मरणा आनी जिवनपणा वरवीं ससनाच्या बचावाचे इनाम आमकां जोडून दवरला. भगवंत ओंकार मरियेचे भोव पवित्र रोजारेचे मिस्तेर आमी नियाळतना तांतून आटापिल्ल्याचो आमी पाटलाव करिसो आनी तांतून बसयल्ले आमी जोडिशें कर म्हूण आमी तुजे लागीं परताव त्याच क्रिस्त आमच्या समया वरवीं आमेन. मरियेक समर्पण. म्हजे राणये आनी माये, हांव म्हाका सगळोच तुका दिता आनी म्हजे भक्ती पळोवन तुजे तें दाखोवच्याक आयचे राती हांव तुका समर्पिता. म्हजे दोळे, म्हजे कान, म्हजे तोंड, म्हजें काळीज आनी म्हाका सगळोच कांयच दवरिनासतना देखून हे मोगाळी माये, हांव तुजो जाल्ल्या वरवीं राख आनी सांबाळ म्हाका तुजीच आस्त आनी वस्त म्हणल्यार बरी. भडव्या संगी करया नमान माहिती आमच्या तारुकाची, लागीं सरया तिच्या मोगान वाटती आमकां बचावेची. केदे वर्ते भाग मुरयेचे, रसू जावचे आपल्या देवा. आवय तरी आंकवा रावचे, सर्वे सांच्यांक देख जावन सोपच्या.